जयमाल के समय स्टेज पर कबड्डी खेले लगलस दुल्हन, दूल्हा के छूटल पसीना। वीडियो भइल वायरल। सोशल मीडिया पर अक्सर ऐसन वीडियो वायरल होला जेके देख के हंसत हंसत पेट दुखे लागेला। ऐसने एक ठो वीडियो वायरल हो रहल बाटे जेमे जयमाल के दौरान दुल्हन के करामात देख के आपके हंसी ना रुक पाई। दुल्हन स्टेज पर ही कबड्डी खेलल शुरू कर दे हुए और ये वीडियो खूब वायरल होत बाटे। दरअसल भहुए ई कि दुल्हन तो आराम से अपनी गला में माला डलवा ले हुए, लेकिन जब दुल्हा के बारी हुए तो भाग लगुई। स्टेज पर चारों तरफ दुल्हन दौड़े लगुई और दुल्हा साहब माला लेके पीछे पीछे दौड़े लगवन। बहुत देर तक जब दुल्हा दुल्हन के गला में माला ना डाल पवन तब दोस्त लोग मोर्चा संभाल ले हुए। एकरी बाद कहीं जाके दुल्हन के पकड़ के दुल्हा उनकी गला में माला डाल पवन।